पेंड्रा ला खोजेंव गौरेला ला वो, तखतपुर ला खोजेंव बरेला ला ना, दुरुग ला खोजेंव भिलाई ला वो, अनूपपुर ला खोजेंव अमलाई ला ना। तोला कहाँ कहाँ मैं नइ खोजेंव मोर चिरैया रे, खोज डरेंव दिल्ली बम्बई ला वो। तोला कहाँ कहाँ मैं नइ खोजेंव मोर चिरैया रे, खोज डरेंव दिल्ली बम्बई ला वो। अरे मारे चिरैया, मोरे नैना के बान घायल होगे वो। काबर मारे चिरैया, मोर नैना के बान घायल होगे वो। घायल होगे न रे गोलैची, घायल होगे वो। घायल होगे न रे गोलैची, घायल होगे ना। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल। अउ आप जम्मो झन ला पता हवय, हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के लोक कलाकार मन ला हमन ह आप मन के बीच म ला के रूबरू कराते रहिथन। उखर मन के जो संगीत के सफर रहिथे, कहाँ से शुरुआत करिन, कैसे करके उमन ह आगू बढ़िन, सब कुछ ओखर मन के जुबानी आप मन के बीच म हमन ह रखथन। तो संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक हवय रामकुमार पोर्ती जी हवय, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो। काफी ही ज्यादा आप मन के हमर पास कमेंट आवत रहिस हे, फोन आवत रहिस हे कि इमन ला आप मन ह रूबरू कराथे, कहाँ रहिथे, कैसे इंखर मन के रहना हे, सब कुछ आप मन ह पूछत रहे हव। तो आज आप मन ला इंखर मन से रूबरू होए के मौका मिलही। अउ साथ म हमर मन के अभी अउ भैया हवय मनीष रजक जी हवय, जो मन ह पोर्ते जी मन के साथी हवय। तो पोर्ते जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, जय जोहार हवय आप मन के। जय जोहार, जय जोहार आप मन के, जय जोहार हे। भैया, आपो मन ला जय जोहार हे। आपो मन अपन परिचय हमर जम्मो दर्शक देखइया मन ला दे रहिथे। जय जोहार भैया, नमस्कार। तो आप मन ह पोर्ते जी बता रहिथे कि आप मन ह कहाँ रहिथव, आप मन के गाँव कहाँ परथे, काबर के सब कोई जानना चाहथे कि आप मन ह कहाँ रहिथव एला। हमन के, मोर तो जो जन्म स्थान गांव हे, हाँ। ग्राम दर्री कापा, जो कोटा रोड में पड़थे, हाँ। अपन टांड़ा के पास हे। पहले के ग्राम पंचायत हे हमन के, यानी टांड़ा ग्राम हे। अउ वर्तमान कहा जाए, जैसे पढ़ाई लिखाई तो मैं टांड़े में आया, टांड़ा स्कूल मिडिल तक के पढ़े। हाँ। पढ़ाई के बाद मैं चल दें बेलगहना लहंगा भांठा। लहंगा भांठा जो है, मोर ससुराल गाँव है, ममवारो गाँव है वो है। तो वहीं से पढ़ाई भी करें बेलगहना में, पढ़ते रहें, पढ़ते रहें। ओकर बाद फिर मोर सिंचाई विभाग में नौकरी लगिस, आज कहा जाए 32-33 साल हो गए। मैं बिलासपुर में जो हवं, तो अभी वर्तमान नूतन कॉलोनी सरकंडा में अभी रहवई होवत हे। अच्छा, तो अगर आप मन के वो संगीत के बात करें, कलाकारी के संगीत लाइन में आए के, त कब से आप मन ह जुड़े रहे हो? बचपने ले आप मन ला रहिस हवय कि आप मन ह कोनो ला देख के लगिस कि आप मन ये लाइन में आथे हो, इसे कि का कहानी रहिस आप मन के शुरुआती दौर के? मोर जो संगीत के जो सीढ़ी कहा जाए, ऐसे तो घरे में हमन के रियाज चलत रहिस, यानी गाना बजना, ऐसे रामायणिक वाले गाना बजना। और जो कार्यक्रम के रूपरेखा ला हम बनाएन सन 87-88 से लोकमंच ही, मतलब, प्रस्तुति देना चालू करें। ओकर बाद जोन अभी वर्तमान जो जारी है, वो है ही है, चलत हवय, मतलब। अच्छा। हाँ। तो आप मन के जिन शुरुआती दौर में बहुत सारे ऐसे गाना आ रहिस हे, जो ह आकाशवाणी में हो गया, रेडियो में, ये सब में सुने बर मिलत रहिस हे, लोगन मन काफी ही ज्यादा मया दुलार करत रहिन हे, पसंद करत रहिस हे। तो बता देते शुरुआती दौर के आप मन के कौन कौन सा एल्बम रहिस हे, कहाँ आप मन के रिकॉर्डिंग हो रहिस हे? का हे, हमन के रिकॉर्डिंग तो रिकॉर्डिंग कंपनी, मतलब, जो है रतनपुर आरके कंपनी से कैसेट जो है निकलत रही। और हमन के जो कहा जाए, पहले जो मोर कैसेट निकले गोंदा के फूल के नाम से, हाँ। प्रेस्टीज कंपनी रही आप मन के रायपुर, रायपुर से निकली। ओकर बाद सुंदरिया नाम धरा ले बिलासपुर से निकालें, और सुंदरिया नाम धरा ले अपन आरके कंपनी से भी निकली। ऐसे ऐसे देहाती लैला, माया के भूलिन, और कहा जाए ऐसे ऐसे बहुत कैसेट हवे हमन के। अच्छा। और ये टाइप के हमन के जो रास्ता हे, अपन चलत रहिस हे। तो एकाक आप मन हा जो गीत रहिस हे, जो पुराना गीत रहिस हे, जेन ला लोगन मन काफी ज्यादा पसंद करथे, अभी भी पसंद करथे, एकाक गीत आप मन हा सुना रहिते, फिर हमर जेन गोठ बात हे, ओला आप मन के बीच में भी हमन सरलघा करे रहितेन। एमा ऐसे तो गीत बहुत सारा हे अपन पास। हाँ। जैसे हमन के रे सन अपन जो छत्तीसगढ़ राज बनिस ते टाइम में, जब मुख्यमंत्री, पहला मुख्यमंत्री बनिस अपन अजीत जोगी जो, वो टाइम में पेंड्रा ला खोजें गौरेला ला, वो तखतपुर ला खोजें वाला जो गाना रही, हाँ। बहुत चली चुका। अउ ओकर पहली हमन जो अउ गात रहे हन, जो गोंदा फूल कैसेट निकाले हन, तेन वाले हमार मन के गाना रहिसे, कोन सांचा म गढ़िस तोला वो रूपवती भगवान, भगवान कसम तोला छोड़व नहीं वो, भले जाही मोर जान। ये वाले जो गाना हे, बहुत चलिस आप मन के प्रेस्टीज कंपनी रायपुर से। और ये टाइप के हमन के गाना रहिसे हिट गीत में। और आए वाले समय में फिर अउ देखबो। हाँ। तो आप मन के जो सबसे ज्यादा चले रहिस हे हमर, आप मन के जो गाना रहिस हे पेंड्रा ला खोजे गौरेला ला, जोन ला काफी ही पसंद करथे लोगन मन ह, एला आप मन हमर दर्शक मन ला गा के सुना रहितेव। अच्छा, ठीक है, सुनाए के प्रयास करत हन। पेंड्रा ला खोजे गौरेला ला वो, तखतपुर ला खोजे बरेला ला ना, दुरुग ला खोजे भिलाई ला वो, अनूपपुर ला खोजे अमलाई ला ना। तोला कहाँ कहाँ मैं नइ खोजे मोर चिरैया रे, खोज डरे दिल्ली बम्बई ला वो। तोला कहाँ कहाँ मैं नइ खोजे मोर चिरैया रे, खोज डरे दिल्ली बम्बई ला वो। ये टाइप के हमर मन के जो गाना के मुखड़ा रहिस। अच्छा, बहुत ही सुघर पोर्थित जी आप मन के गीत है, जो काफी ही ज्यादा लोगन मन पसंद करिस। अभी भी जगह जगह में सुने बर मिलथे, डीजे में हो चाहे कोई भी कार्यक्रम में आप मन के ये गीत है बजते रहिथे। हाँ। तो पोर्थित जी, जैसे आप मन ह संगीत लाइन में काफी ही आगू बढ़ चुके हो, तो आप मन के वो समय में तो बहुत सारा आप मन के गीत संगीत है आइस हे, पर अभी की स्थिति में आप मन ह कैसे गीत संगीत नहीं लावत हो? अभी काहे के नवा कलाकार होथे, वो मन ह गीत संगीत लाए बर बहुत ही प्रयास करथे, अपन एक गाना चल जाए मार्केट में, अपन नाम हो जाए करके। जबकि आप मन के तो बहुत ही ज्यादा आप मन के नाम पहचान, आप मन के गीत ह चल गे रहिसे, पर अभी की स्थिति में कैसे आप मन के नवा नवा गीत संगीत नहीं सुनने ला मिलत हे, बता रहितेव का कारण हवय? कारण म महोदय जी के खामियां जो है, पहली बात तो मैं ये कहना चाहिए हूँ कि आज के जो शब्द के उच्चारण जो है, हाँ। हमार मन के गीत ला आप मन सुने हो जरूर। हाँ, बिल्कुल। शब्द रचना में घला यानी देखे हो कि मैं जो है ना ज्यादा भद्दापन गाना गाए के प्रयास नहीं करूँ। हाँ। अभी जो चलन है, जैसे एक प्रकार से मैं अपन भाखा में बोलिया फोड़पातीपन जो शब्द होथे, वो शब्द के उच्चारण नहीं करे के नाम से मैं अभी गाना ला भी थोड़ा बंद कर दे हूँ। कारण कि जैसे हम पारंपरिक गीत गाए के प्रयास करथन, यानी नदिया भंवर मारे, नदिया भंवर मारे, नदिया भंवर मारे दोस्त, बांस भीरा तीरी री रे यार जोही नदिया भंवर मारे, बांस भीरा तीरी री रे यार जोही नदिया भंवर मारे। ये टाइप के जो हम अपन कर्मा धुन म गाथन, कर्मा धुन पारंपरिक लय मा, मतलब ये टाइप के जो ये वो आथे गाना होथे, ये मन ला हम गाए के प्रयास करथन, ताकि हमन गाइन तो जम्मो संगवारी मन सुन ले, नर नारी मन सुन ले, ये टाइप के मोर प्रयास रथे। तो जैसे आप मन ह ये संगीत क्षेत्र में आए शुरुआती दौर में, तो आप मन के साथी अउ कौन कौन रहिसे, कौन आप मन के गुरु रहिसे, कहाँ आप मन के संगीत के शिक्षा ह हो रहिसे, कहाँ सीखे, बता रहितेव, गुरु आप मन के कौन रहिस हवय? ऐसे है लेखन विधि के जो शब्द रचना है, लेखन विधि, मोर शुरुआत में गाए के प्रयास करें, सुखसागर सिंह कुसरो जी हे, उमन रचना के दृष्टि से वो मोर सर्वेसर्वा गुरु हे। दूसरा मा मतलब यानी आप मन के मंगत रविंद्र हे कापन वाले, अउ अमृत आनंद रवि हे, इकरो मन के जो रचना, शब्द रचना हवय, ओला मैं गाए हूँ। और दूसरा बात एहू हे कि और कोई कोई जैसे गाना रचना करके हमला दे देथे, ओहू ला गाए के प्रयास करथन, गाथन भी। जैसे अभी मोर एक जने रिश्ता म नाती हे, गाना ला मोला देहे हवय घला, गाबे नाना करके। हाँ। तो वो का हे, अरे नइये मजा दिल्ली मा, नइये रे बम्बई, अउ नइये मजा कलकत्ता मा, नइये रे चेन्नई, मोर दोना पान, मोर मयारू फूल, कहना माने जाबे ना, जौन मजा हवय संगी बिलासपुर मा रे, मजा हवय संगी छत्तीसगढ़ मा रे, तौन मजा नइये दूर बंगाला मा जी। ये टाइप के जो रचना, शब्द रचना हवय, नया नया रूप मा, मतलब गीत जो मिलथे, ओला हमन गाए के प्रयास करथन अउ गाथन भी। त पोर्ते जी, आप मन के अभी तक के, जैसे आप मन के शुरुआती दौर ले हो गया, अभी तक के कतेक सारा आप मन के जो गाना, गीत संगीत हवय, एल्बम हवय, आप मन के टोटल कतेक हो चुके हे दर्शक मन के बीच में आप मन ह परोसे हो? मोर तो अब कह दे, अभी एक प्रकार से हमार बीच में बिलासपुर जिला के सीनियर कलाकार छौं कहे जा। हाँ। अपन आप ला कलाकार मानत नहीं हूँ मैं। हाँ। लेकिन जो चलती ऑडियो, वीडियो अपन जो आप चिप मत के ये आगे ये विधि। ऑडियो के मतलब मैं सीनियर कलाकार बने और अपन आरके कंपनी प्रेस्टीज जो बताया, जिन कंपनी बंद भी हो गया आज के डेट में रायपुर। तो ऐसे ऐसे जो हवे गीत तो मोर लगभग, अरे ज्यादा नहीं तो 25-30 ठन तो यानी ऑडियो कैसेट निकल गई है। अच्छा। अब मतलब 25-30 में लगभग गीत है सर ना, लगभग 250-300 गीत रिलीज मन के हो चुके हैं। अच्छा। मतलब ऑडियो कैसेट 25-30, वो जमाना में करीब 8 से 10 गीत, कम से कम 10 गीत एक कैसेट में होते थे। हाँ। तो 10 एक कैसेट में समझा 100 गीत। अब आप अंदाज लगा लो, जैसे 30 कैसेट, मतलब 30 दान 300 गीत लगभग, और सारी गीत मन के रिकॉर्ड तोड़ चले रहिस, आप तो खुद ही जानो। हाँ जी, बिल्कुल, इंखर मन के गीत की कोई भी तोड़ नहीं रहिस, बेजोड़ रहिस। सारी गीत सारी मन के लोक धुन, लोक वाद्य, लोक संगीत, लोक शब्द, है ना? हाँ। और आवाज में भी लोक। हाँ। हाँ, तो मैं कही हूँ कि ना, अभी हमारे छत्तीसगढ़ में, खासकर बिलासपुर संभाग में, वैसे छत्तीसगढ़ में बहुत सारे लोक गायक हैं, लोक रचनाकार हैं, लेकिन हमार छत्तीसगढ़, बिलासपुर संभाग में मैं कहता हूँ, इमन से और कोई प्रेरणा स्रोत, अच्छा कोई संदेश अगर राइटर में मोर ख्याल से फिलहाल यहाँ पर। जी बिल्कुल रजक जी। तो पोर्ते जी, आप मन के पार्टी भी चलत रहिसे, त का नाम से आप मन के पार्टी ह चलत हवय अउ कैसे टाइप के आप मन के प्रस्तुति रहिथे, आप मन बताए रहिते हो? हमार मन के पार्टी के नाम है, मतलब गोंदा के फूल से संचालित करते हैं हम। यानी गोंदा के फूल, यानी बेलगहना, लहंगा भाटा, मतलब ममवारा गाँव है, वो जो बताएं, ससुराल भी है, ममवारा भी, घर भी है, सब चीज़ है वहाँ। हाँ। और वहीं रहने हैं, अभी भी रहता हूँ मैं, तो वहीं से संचालित करते हैं। और जो पार्टी चलन में, मतलब लड़की वगैरह है, जो तो पेंड्रा प्लस रायपुर, दुर्ग, हाँ। बिलासपुर, जहाँ से मतलब मिल जाते हैं, वहाँ से ये कर लेते हैं। और पार्टी जो है हमारे मन के 20-25 के ग्रुप है, जेन में 18-20 के प्रोग्राम प्रस्तुति में अनिवार्य रूप से हमन रहथन। ये टाइप के हमार मन के जो संस्था जो है चलत है, और अभी भी वर्तमान में भी मतलब चलबे करत है। जब समय आ जाथे तो जाथन। अच्छा। हाँ। अच्छा, अउ संगवारी हो, आप मन ला मैं ह बताना चाहत हूँ, पोर्ते जी मन ह मोबाइल नहीं रखा, जेकर वजह से काफी जो एखर मन के गीत संगीत सुनना हा, जो संगीत प्रेमी है, चाहे आप मन ह प्रोग्राम भी कराना चाहत हो, एखर मन तक आप मन ह, आप मन के रूबरू हो नहीं सके, कांटेक्ट नहीं हो सके, एखर मन तक आप मन ह जुड़ नहीं सका। तो आप मन ला बताना चाहत हूँ, हमर साथ में मनीष भैया हवय, मनीष रजक जी हवय, जो मन ह इंखर मन के संगीत के काफी ही साथी हवय, करीब के साथी हवय, इंखर मन के एक दूसर से रूबरू अक्सर ही मन ह होते रहिथे। तो आप मन ला ये वीडियो के ऊपर में इंखर मन के मैं ह नंबर दे दे हूँ, जिसे भी आप मन ह इंखर मन के गीत संगीत के आप मन ह चाहने वाला ह, प्रोग्राम कराना चाहत ह या पोर्ते जी मन से आप मन ह कुछ भी बात हवा पहुँचाना चाहत ह, कहना चाहत ह, तो रजक भैया मन के माध्यम से आप मन ह कही सकत ह। आप मन ला मैं इंखर मन के मोबाइल नंबर वीडियो में दे दे हूँ। तो रजक जी, आप मन ह बता रहिथे इंखर मन से आप मन के कैसे संबंध हवय? संबंध तो हमर काफी टाइम से है और संगीत के क्षेत्र में कहा जाए मोर आदर्श प्रेरणा स्रोत एक गुरु जो भी है मोर, इमन ला मानथों मैं। और एक कहावत है, आप सुने हो कि सारी खुदाई एक तरफ तो जोरू का भाई एक तरफ। हाँ। एक कहावत सुने हो, हाँ, मोर बिल्कुल। बरसाला भी है इमन, हाँ। समझे ना? हाँ। और इमन के पहली से आप लोग पता है कि इमन मोबाइल नहीं धरे, आप कतना मुश्किल में कतका खोजत खोजत आप खुदे पहुंच पाए हो। जी बिल्कुल, मोला 1 से 1.5 साल लग गया यहाँ तक पहुँचे में। तो इमन के जो कांटेक्ट नंबर है या संपर्क नंबर, कहीं भी जैसे जरूरत पड़त है, प्रोग्राम करना है, प्रोग्राम कराना है या कोई और कुछ अदर काम से अगर मान लो इमन से कोई जरूरत पड़त है, तो मैं कहिहूँ कि एक, जैसे मैं हूँ और इमन के भी परिवार के का नंबर है, हाँ। जेला आप सब दर्शक के सामने वाला बताया जात है, जेकर से आप सब कांटेक्ट कर सकत हो, प्रोग्राम करा सकत हो। आज भी हमार प्रोग्राम संचालित है, गोंदा के फूल छत्तीसगढ़ी लोक कला मंच बिलासपुर के नाम से। और एकर स्थापना संस्था जो है, वैसे तो लहंगा भांठा बेलगहना से है, लेकिन वर्तमान में परते जी अब यहीं रहते हैं, तो सारी कलेक्शन जो है, कलाकार के संयोजन सब यहीं से ही सब करे जाते हैं। जब लहंगा भांठा के सारे कलाकारों के पूरा योगदान है और सहयोग भी है, ऐसे करके पार्टी ला हमन अभी भी, आज भी संचालित करत हन। और जैसे कि अभी बताया ना कि इमन मोबाइल नहीं रखे, तो इमन ला खोजत खोजत ना आदमी छिन भर मा उहाँ, छिन भर मा उहाँ। अभी आप एमेर बैठे हो, यहाँ अभी एमेर ले वो गली में जाए के बाद इमन ला पूरा दिन बीत जाही, आप नहीं पाओ। अच्छा। कौन गली में कति गइन, कोई पता नहीं। अच्छा। इखर बर मैं एक ठन ना चुटकीला गीत भी बना रहे हूँ आप लोगों। अच्छा, हाँ, हाँ, सुना मनोहर जी। हाँ। सुना दो। हाँ, बिल्कुल सुना रहे थे। एक चुटकीला गीत है, और अगर एकर सहयोग बनही ना, तो आप सब जम्मो ला, संगवारी मन ला, मतलब यूट्यूब के माध्यम से गाना ला सुने ला भी मिलही। हाँ। समझे ना? ये कंप्लीट गीत है। हाँ। और मैं कुछ लाइन आप ला सुना। हाँ, बिल्कुल सुनाते हैं। अरे राम कुमार पोरते, भाई मुड़ी कान नहीं कोरते। ये एक चुटकीला गीत है। इमन के जो स्वभाव, जौन इमन ला छिन छिन मा, अभी कहाँ, अभी कहाँ, कतका टाइम कहाँ, आप खोजत खोजत दिन बीत जाही, आप नहीं पाओ। बड़ा मुश्किल से ही हाथ आथे, बड़ा संजोग से। हाँ। तो एला मैं हा एक मजाकी तौर पे गाना ला मैं लिखे रहे हूँ आप लोग ला। हाँ, हाँ। मैं खोजत खोजत खुदे थक गए रहे हूँ एक दिन। हाँ। तो लिखे रहे ला, राम कुमार पोरते, भाई मुड़ी कान नहीं कोरते, अउ कंबल को छोड़ के चिरहा कथड़ी को ओढ़थे जी। राम कुमार पोरते, मुड़ी कान नहीं कोरते। बिलासपुर के अली गली मा घूमत रहिथे दिन भर, धाए भट्ठी धाए ओ भट्ठी, पता नहीं चले छिन भर। अउ चप्पल ला चोरवा डारे हे, खाली पाँव रेंगते जी। राम कुमार पोरते, मुड़ी कान नहीं कोरते। और ना साइकिल ना मोटर गाड़ी, ना रखे मोबाइल, ना साइकिल ना मोटर गाड़ी, ना रखे मोबाइल। अउ पैदल करथे आना जाना, का काला बताइन। अउ कई बोतल ला झर्रा डारथे, कई बोतल ला पी जाथे, दिन भर थोरके थोरके जी। राम कुमार पोरते, मुड़ी कान नहीं कोरते। इस टाइप के गाना के, एक चुटकीला स्वरूप के गाना के रचना भी करे रहे हूँ, इमन ला खोजत खोजत। और आने वाला समय में हो सकथे कि ये गाना आप ला सुने ला भी मिल जाए, है ना? जी बिल्कुल, आप मन के गीत बहुत ही पोरते जी ऊपर आप मन चुटकुला के माध्यम से आप मन के जो रचना रहिसे रखे, बहुत ही सुग्घर हवय। तो पोरते जी, आप मन के गीत ह चलत रहिसे काफी ही ज्यादा, ओला आप मन ह गा के सुना रहिसे, फिर हमन ह अउ गोठ बात ला आगू बढ़ातेन। काबर मारे चिरैया नैना के बान, एला भी काफी ही ज्यादा सुने बर मिलत रहिथे, तो आपो मन एला अपन आवाज म हमर दर्शक मन के बीच म गुनगुना दे रहिते। अब यह का है महोदय जी कि गीत जो है डुएट है, हाँ। डुएट है, सिंगल जब मुखड़ा लगाबे त यानी ताल जवाबी बन नहीं पावे। हाँ। काबर मारे चिरैया मोरे नैना के बान, घायल हो गे ओ। काबर मारे चिरैया मोर नैना के बान, घायल हो गे ओ। घायल हो गे न रे गोलैची, घायल हो गे ओ। घायल हो गे न रे गोलैची, घायल हो गे ना। काबर मारे चिरैया मोर नैना के बान, घायल हो गेंव। काबर मारे चिरैया मोर नैना के बान, घायल हो गेंव। अब का हे महोदय, ये जो गाना हे डुएट हे, पहिली गात रहें पहला काली मा, अब जो है मैं अपन गीत के रेंज ला बढ़ाया, तो अभी जो गाय के बहुत दिन हो गए गावत, हाँ, हाँ। अभी गात भी नहीं है, रियाज भी छूट गए, तो कुछ प्रभाव पड़ही। हाँ। ये टाइप के हमन के जो गीत हे गाय हवन, तो हमार जो पुराना गायिका रहिसे बेचारी, यानी अपन कुछ कारणवश यानी नहीं रहिसे दुनिया में, ऐसे भी हवय। लता पाटकर करके जो रही भाटापारा से, वही मन साथ दे रही। अउ कौन कौन रहिस आप मन के जम्मो गीत म गायिका, जो लेडीज सिंगर मन, अउ कौन कौन रहिन हवय? नहीं तो मोर पुराना गायिका जो है, यानी मगरपारा बिलासपुर से जयश्री उइके करके है, वही छे, मतलब हर कैसेट में गावत गए, यानी एक दो कैसेट में मात्र यानी लता पाटकर ला जो है गवाए हैं, ओकर बाद पूरा कैसेट में जयश्री उइके गाए हैं। अच्छा। हाँ। अउ आप मन के अगर पढ़ाई लिखाई, शिक्षा दीक्षा के बात करिन, त कहाँ तक के आप मन के शिक्षा दीक्षा करे हो, बता रहितेव? तो पढ़ाई का है, 8वीं से 9वीं, 9वीं से जब 10वीं गए, तो एक प्रकार से कहा जाए, जेन घरे हम पढ़त रहे, हम तेन टाइम में, यानी नौकरी के ऑफर हे ऑफर रही। अच्छा। बात ल सुनिए समझिए, सन 84-83 के लगभग में ना, मैं पढ़ते पढ़त यानी 5 साल ले फरवाचरिंगगिरी करे वन विभाग में। अच्छा। करते रहे, करते रहे, वो बीच में मिलिट्री वाले यानी एक यानी फेर गई यानी रोजगार कार्यालय से पत्रक, तो ओमा आके मतलब खेल कूद में तो माहिर रहे वो टाइम में। हाँ। वो टाइम में हमार मन के जवानी स्तर की जो ये रहिसे तेन में मोर 65 किलो के वजन शरीर भी रहे, दौड़ धूप में माहिर रहे, खेल कूद में माहिर रहे। तो सन 84 में मोर मिलिट्री सिलेक्टेड भी मतलब हो गए रही। तो मिलिट्री सिलेक्टेड में हमार मन के महतारी जो है बोली, "बेटा मार धाड़ होथे रे बहुत, एने मिलिट्री में जाबे त।" मोर एक झन लइका के ही, "ओमा मत जावे," अइसे कही। तो मिलिट्री में सिलेक्ट होए के बावजूद भी नहीं गे मैं। तेकर बाद मैं ह पढ़ते रहें, पढ़ते रहें, फिर रोजगार कार्यालय सिंचाई विभाग के एक ठो फिर मतलब कार्ड गई, तो फिर आए इंटरव्यू देहे ला, ओमा यदि सिलेक्ट होए, भले जोन भी पोस्ट रहे। हाँ। मोर ऐसे पोस्टिंग है चौकीदारी पोस्ट में, ऑफिस कार्यालय वाले में मतलब लगे। हाँ। आज 32 साल हो गए, अपन जीविका ला चलावत हूँ मैं ह। सिंचाई विभाग है अपन हसदो बांगो परियोजना महिला। अच्छा, वो आप मन के उम्र के बात करिन त कतेक आप मन के उम्र ह चलत हे, बता रहितेव? मोर उम्र जो है सन 67, 2/7/67 के मोर जन्म है। अभी लगभग यानी अब 55 तो हो ही गए। अच्छा। 55 साल तो हो ही गए मतलब। अउ आप मन के घर परिवार के बात करिन त आप मन के घर परिवार के बारे में भी बता रहितेव, कौन कौन हवय आप मन के परिवार में? घर में माँ बाप जो है अभी तो, वो तो माँ बाप मन खत्म हो गई हैं। हाँ। और जो जन्म स्थान दर्री कापा है, वहाँ भतीजा मन हवा है, भतीज मन, भैया, महिला वाले भैया भी खत्म हो गए। अच्छा, जहाँ मैं रहत हूँ ससुराल में, तो ममवारा गाँव ससुराल है वो है, जमीन जायदाद वगैरह सब ही अपन है। वहाँ मोर सास बस है और लइका मन है। तो बड़े लड़की के तो इस साल शादी करे हम। हाँ। अब उन्हें बेलगहना लहंगा भाटा से बिलासीपुर सरकंडा में दिए हम, लोधीपारा में। और बड़े लड़का है एमपीबी में सुपरवाइजरिंग गिरी के काम करत है। और गुड़िया ले जो छोट वाले है तेन ये अभी कहा जाए 14-15 महीना होइसे, यानी पुलिस विभाग में सेलेक्ट होके अभी कांकेर यानी 40-45 दिन के ट्रेनिंग में आ गए है। हाँ। अच्छा, त आप मन एक आध गीत अउ सुना दे रहिथव दर्शक मन ला, फिर आप मन से हमन ह विदा ले रहिथन। हाँ, तो कौन टाइप के गीत ला सुनाओ, का है, कैसे है, बता फिर ने। थोड़ा नीचे में पुलिस वाले ऑप्शन में थोड़ा पुलिस करके स्टॉप कर, स्टॉप टाइप के हो। तो लेवा, ये मोर अभी अभी के रचना है, कुछ दिन हो है, गाना अभी रिकॉर्डिंग नहीं हो है। सुनाए के प्रयास करत हूँ। काहे कि पुराना गीत ला तो दुनिया भर के ने अब दसन साल से, मतलब बीसन साल से सुनत चले आए हैं। हमार मन के प्रयास हे नया से नया अउ अपन स्टूडियो प्लस आप मन के जो चैनल हे ओमा पहुँचाए के प्रयास करी। तो लिखे हे ना दे, कब आबे जोही मोर गाँव मा, पहिरा तैं पैरी तोर पाँव मा। हाँ, कब आबे जोही मोर गाँव मा, पहिरा तैं पैरी तोर पाँव मा। तैं खचित आबे वो, जरूरी आबे ना, तैं जरूरी आबे संगवारी, खचित आबे ना। मया म रानी आठो अंग ला ओ सजातेंव, मन भर के मया जोही तोला मैं हा देतेंव। मया म रानी वो है, मया म रानी आठो अंग ला वो सजातेंव, मन भर के मया रानी तोला मैं हा देतेंव। लगा दे ना मलहम लागे घाव मा, पाँव मा। तैं खचित आबे वो, जरूरी आबे ना, तैं जरूरी आ रे, तैं जरूरी आबे संगवारी, खचित आबे ना। ये टाइप के हमर मन के ये नया जो रचना रही, एला अभी हमर मन के अभी रियाज जारी हे। अउ एहू मन ला आप मन के खातिर हमन यूट्यूब में डाले के प्रयास करबो। अउ आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद जो आप मन हा हमर चैनल में आए हो। आप मन के जो संगीत के सफर रहिस हे, कैसे आप मन हा शुरुआती दौर से संघर्ष करके आज इहें तक पहुँचे हो, आप मन हा अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच में रखे हो, एकर लिए भी बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। संगीत के जो सफर हे, ऐसे तो मैं गांव में रहे हूँ, तो पहले कका मन के भैंस भैंसा ल चराए करंव, तो लाठी ल ऐसे धर के हाँ। ऐसे ठोकंव, तब ले थोड़ा थोड़ा तबला, आज भी तबला भी बजा लेता हूँ थोड़ा बहुत। अच्छा। तो ऐसे करके जो बजाए करंव ना, तो ओमा तबला से लाठी के ऐसे कान में चिपक के। हाँ। अब घर में बाजा हारमोनियम रहिस ना, तो घर में जातेंव, भैंस भैंसा चरा के आतेंव, 12 बजे बैठतेंव, 1 घंटा ओमा रियाज करंव। रियाज करते करत, करते करत हारमोनियम के जो यानी बजई जो हे, ओमा सीख गेन। अब गाए वाले समस्या ही, तो गाना ला कैसे ढंग के यानी चार के बीच में संचालित करबो, मैं सत्यवाणी से आप मन ला बतात हूँ मैं। तो गाना जो हे, हमर लंगा भांठा में एक जने मास्टर रही, मतलब हवय, तो कथे, "ले, वो गांजा हे, गांजा पिए।" कथों, "कैसे लागथे गा गांजा?" कथों, "पीबे तो जानबे," कथे। कहें, "नहीं पियंव दादा, मैं कभू नहीं पिए हूँ गांजा।" मैं कहें, "अरे, एक फूंक पी के देख," ऐसे कही। एक फूंक ला पी दे हूँ गा। पिए तो हर फिर जो संगीत में धुन अउ जमे लगी। वाकई में अभी मैं पियो तो नहीं, लेकिन वो दिन पी दिया ना, तो एक फूंक गांजा है मोर गुरु है, सत्यम, सत्यम कभी तो। तो वो दिन ला जो चाहे तेन आज भी मतलब गाना बजना संचालित करत हूँ होते है, और गांजा वांजा नहीं पियो भाई। बड़का गला में बोल देते हैं। हाँ। नहीं, नहीं। त जतेक भी जो श्रोतागण हे, आप मन के जतेक भी संगीत प्रेमी हे, आप मन के गीत संगीत के दीवाना हे, आप मन के जो गीत संगीत ला सुनथे, पसंद करथे, ओखर मन से आप मन ह कुछ मैसेज दे ह, कुछ अपील कर हव आप मन ह? तो काय पसंद के बारे में, मतलब ऐसे तो जैसे प्रोग्राम के माध्यम से मैं आप मन के, यानी कहा जाए, कोरबा, अंबिकापुर, पेंड्रा, गौरेला लाइन जो है, मैं एती शहडोल, हाँ। अनूपपुर, एती अमरकंटक लाइन में गए, प्रेम नगर, हाँ। नहीं, जबलपुर तक के गया हूँ मैं, अगर गया हूँ, है ना? हाँ। और एती करंजा घूमते घामते आप मन के रायपुर लाइन में पहुँच गया मैं, मिर्जापुर है, एती बिलईगढ़, यहाँ तक के मैं रनिंग करे हूँ। और श्रोता मन के तो आज भी हमार मन के जो गीत है, ओला सुने खातिर एने संदेशा आत रथे, तो पूरा एक प्रकार से आप मन के दुरुग लाइन के छोड़, वो साइड नहीं गए ज्यादा। तहार जो जबलपुर से ऐसे पूरा ऐसे घूमते घामते मतलब ले आओ, कोरबा लाइन, पूरा एरिया, पूरा हमन के एरिया है। ऐसे प्रोग्राम के प्रस्तुति दे ला मैं लखनऊ तक के गए प्रोग्राम दे। हाँ, प्रोग्राम लखनऊ में ये टाइप के हमन के संगीत के जो चलन लहर है, हवय अउ रही, आज भी है और है भी ये टाइप का। तो संगवारी हो, अभी हमर साथ में रहिन हमर राम कुमार पोर्ते जी ह, जेखर मन के गीत संगीत ला आप मन ह सुनबे करथव। तो इखर मन से हमन ह गोठ बात करे हवन, अपन जुबानी अपन जो संगीत के सफर रहिस हे बताइन हवय। वो आप मन ला जैसे कि बताए हवन कि मन ह मोबाइल नइ रखें, इखर मन से कॉन्टैक्ट नइ हो पावय, तो आप मन ला मैं ह भैया जी मन के नंबर और इखर मन के परिवार के जो नंबर हवय, वीडियो के ऊपर डिस्प्ले में मैं ह दे दे रहिहूँ। तो ओमा आप मन ह फोन करके इखर मन से आप मन ह कॉन्टैक्ट कर सकत हव। और आप मन ला पता है, इसने हमन ह हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला रूबरू कराते रहिथन, तो आप मन चैनल में नवा होहा तो सब्सक्राइब भी कर ले हव, जेकर से आप मन ला नवा नवा जब भी कलाकार मन ला लेके आबो तो उनखर मन से रूबरू होय ला आप मन ला मिलते रही। और इखर मन के ये मोबाइल नंबर हवय, जो ला मैं आप मन ला बता देत हूँ, 7024316644, जो इखर मन के परिवार में रखथे, इखर से कॉन्टैक्ट कर सकत हव। मनीष भैया मन के भी नंबर हवय, एला इमन ह बताही, वो मैं साथ में ही डिस्प्ले में भी दे दे रहिहूँ। हाँ, मोर नंबर है संगवारी हो, 7898986372, 7898986372। जब भी आप ला पोर्ते भाई जी से अगर संपर्क की जरूरत पड़े तो आप ये नंबर में, या भैया जी मनोहर भाई अभी एक और नंबर बताइन, ओमा कॉन्टैक्ट करके आप संपर्क कर सकते हो। आप जम्मो संगवारी मन ला मनीष भाई के और हमर गोंदा के फूल बैनर संस्था की तरफ से आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।